त जय जोहार संगवारी हो, आज मोर अम्मा बनावत हवय तिली के लड्डू। त गुड़ के पाक धर डले संगवारी हो, अउ तिली ला रात कन के भूंज के रख डले रहिस हवय। त चलो आप मन ला मैं देखात हवं कइसे कइसे करके बनावत हवय तेखर रेसिपी ला आप मन ला मैं पूरा संगवारी हो। त गुड़ गरम हो गे हवय, अभी पिघले नइ हे संगवारी हो, जब पाक आही ना ओखर बाद तहाँ फेर तिली ला डालबो। कोन कोन खाहू लड्डू? मैं। खाना हे तेन मन एती बर आवा। खाबो बसा घास हे। त संगवारी हो, एदे भुंजाए रहिसे, ओला साफ करत हवय अम्मा ह। अभी अंजोर म रात कन के भुंजे रहिसे, साफ हो गे हे। एक बार अउ देखत कुछ कहीं थोड़ी हिसे कहिके, अउ गुड़ ह पिघलही, पाक आही ना, ओखर बाद लड्डू ल डालही, तहाँ फेर हमन ह खाबो। लड्डू ल डालही नहीं, तिली। हाँ, का कति के? तिली ल डालही सासू। तिली ल डालही संगवारी हो तो। अरे आवा ना, नहीं खावा तुमन ह। बंधे के बाद खाबो के कहू ना, तब बताहूँ तुमन ल मैं ह। मिलने वाला नहीं है कि नहीं मिले। कल मैं खाऊं। ए, होशियारी नहीं, जेन जय ठा बांधी, तय ठा खाही, समझे? ये तो। हाँ। ए, मैं तो नहीं बांधूंगा। तय नहीं बांधस त तोल नहीं मिले। त संगवारी हो, गुड़ के पाक आही, ओखर बाद तहाँ फेर तिली ल डालही अम्मा ह। तिली ल डाले के बाद फिर हमन ह बनाबो संगवारी हो लड्डू, त आप मन ल दिखाबो मिक्स करे के बाद। त संगवारी हो, मतलब लड्डू ल एदे हमन ह शक्कर म डाल डरेन। शक्कर? गुड़ है माता। त संगवारी हो, ए दे हमर पाक आगे हे, अउ तिली ल डाले के बाद हमन ह ए दे मस्त लड्डू बनात हन। देख सकत हव, एकदम गरमा गरम हे, हाथ ह चट चट जरत हवय, तबो जल्दी जल्दी बनात हन, काबर के ठंडा होही त बनावत नहीं बनही, काबर के अउ गरमे गरम म बनथे अच्छा से। आय? नया साल में मिठाई उठाई नहीं ला। हाँ, संगवारी हो, मिठाई के सेती हमन ह नया साल के लड्डू बनात हन। आप मन नवा साल के का का करत हव, तेला कमेंट करके बताहू। अउ कोन कोन अभी तिली के लड्डू खाए हव अभी सीजन म, उहू ल बताहू संगवारी हो। एक ठो बस तो खाहूं ये दे। वो बस एके ठा खाहूं बोलत हे। अब तो तैं चार ठा पुरता एके ठा बनाए हस। महू बनात हूं, रुक जा। अतके बड़ तो बनाए हो तू मन ह भाई, एक कन बस बड़े हे। तो संगवारी हो, काला काला तिली के लड्डू पसंद हे, कमेंट करके बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।